मुंहिंजो नालो अनंता आहे। हिकिड़ी हुई बांही जानांग जी हुई नानी साडे डर जी हुई डाडी सा कुत्ते जी हुई काकी ए चीते जी हुई चाची सा भवरे जी हुई भेण ऐसा है जी हुई सेण सा पोपट जी हुई पुफ्फी एमा कोरिया जी मासी सा हुई सिरन जी सस जेते हले न कंहिंजो वस हिक राणी हुई सियाणी जंहिंजी हुई हीअ बांही अहिड़ी हुई हीअ बांही। जय झूलेलाल।